चले अक्कुन एरा संगी बगरो, अक्कुन चाड़े बरा। कमेंट बरआ हेलरकी मा, कमेंट एन्दरा ननके तो। कमेंट एन्दरा बरआ हेलरकी मा, कमेंट ननके। कमेंट ननके संगी बगरो। कमेंट नना, कमेंट एन्दराम भी। कमेंट ननके नीम एन्दराम भी, कमेंट बरआ हेलरकी मा एरदन एन। फिर नम्है मेन्ता तरा ओरे ननोत, कालोत। एंग्है सड्डा और कमेंट बरआ हेलरकी मा, कमेंट नना। सड्डा तो कालम लगे होते। फिर अक्कुन एंगा लगे ले कमेंट मल काला लगी होते निमा गुसन। चले, जोहार। कमेंट नना लक्कम सर। अच्छा, कमेंट नना लगदर, कमेंट मल बरआ लगी बा। ठीक रई, अक्कु ते बरआ लगी होते और अक्कुन कमेंट नना ओंगोन एन्दराम। चले, अब कमेंट बरओ है मला, अब बाकी ते मल बरआ लगिया, लेकिन अक्कुन ते बरओ। और अक्कुन बढ़िया से काला लगी, अक्कुन नेटवर्क फोटो गुट्ठी प्रॉब्लम मल मना लगी निम्है गुसन। सड्डा गुट्ठी बढ़िया से मेंदरा हेलरकी रई। प्रियंका दव पैरी, हाँ, मेंदरा लगी होते एन घोखदन। अब गुचा नाम ओरे नन्दत है मला, मेन्ता फिर ओरे नन्दत नाम। कुँड़ुख़ एका जैतर गही भाखा तली। कुँड़ुख़ एका जैतर गही भाखा तली। अदिन कमेंट नक तेंगना रई, ऑप्शन रई, उराँव, मुंडा, हो, खड़िया। हाँ, इदी गही कमेंट ननके, कुँड़ुख़ एका जैतर गही भाखा तली, उराँव, मुंडा, हो, खड़िया। चले, इदी गही मानिम एन्दरा उतारा मनो कालो अदिन कमेंट ननके, कुँड़ुख़ एका जैतर गही भाखा तली, उराँव, मुंडा, हो, खड़िया। तो ई पहला नंबर गही नम्है मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कुँड़ुख़ एका जैतर गही भाखा तली। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, कुँड़ुख़ एका जैतर गही भाखा तली। अंजू रीमा दौ पैरी। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो, एका जैतर गही भाखा तली, तो उराँव जैतर गही भाखा तली, है मला, कुँड़ुख़ उराँव जैतर गही भाखा तली। अन्नेम दूसरा नंबर नाम एरदत, एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। ऑप्शन रई चीनी, डच, तमिल, भोजपुरी। ई दूसरा गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना। एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। चीनी, डच, तमिल, भोजपुरी। दूसरा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नन्ना रई। तो एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई, चीनी, डच, तमिल, भोजपुरी। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो दूसरा गही C मनो कालो तमिल, है मला, एका भाखा बरई, तमिल बरई। एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई, तो ईद तमिल भाखा रई, है मला। अन्नेम नाम तीसरा नंबर एरदत, तीसरा नंबर एरदत नाम, इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके। सिंदरी, इन्नेलन्ता, नम्है एड़पा, खल्ली अयंग। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके। सिंदरी, इन्नेलन्ता, नम्है एड़पा, खल्ली अयंग। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो तीसरा गही, अदिन कमेंट ननर निमा गे। चले, इन्नेलन्ता निम्है उतारा बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन जे मानिम बरआ हेलरकी रई। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी एन्दरा हिके, इन्नेलन्ता, जे निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नीम तेंगा, सिंदरी पुथी ने टूड़की रई संगी बगरो, सिंदरी पुथी ने टूड़की रई अदिन कमेंट ननक तेंगा। सिंदरी पुथी ने टूड़की रई अदिन कमेंट ननक तेंगा। अरा एन्देर पुथी हिके अदिन भी संगे संगे छपके चिके। सिंदरी ने टूड़की रई अदिन छपा, अरा ने हनी नंजकी रई, एन्देर पुथी हिके अदिन भी संगे संगे छपके चिके, है मला। जमोर कमेंट नना। जमोर कमेंट नना। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके। तो आद गा इन्नेलन्ता पुथी हिके, ईद मंजा केरा, और ईद भी नम्है उपन्यास पुथी हिके। लेकिन ए उनु रई नम्है सिंदरी पुथी रई, और इदिन ने टूड़की रई, तो डॉक्टर नारायण भक्तस, और एका पुथी हिके, तो उपन्यास पुथी हिके, है मला। एन्देर पुथी हिके, उपन्यास पुथी। अन्नेम नम्है एड़पा, नम्है एड़पा ने टूड़चकी रई, अदिन कमेंट ननक तेंगा तो। प्रियंका कुमारी मानिम उतारा बरआ लगी, अंजू, रीना मिंज, नारायण भगत, उपन्यास पुथी मानिम। अब C number गही उतारा कमेंट नना इया, नम्है एड़पा ने टूड़चकी रई, नम्है एड़पा और एन्देर पुथी हिके अदिन कमेंट नना की तेंगा, है मला। नम्है एड़पा ने टूड़चकी रई और एन्देर पुथी हिके अदिन कमेंट नना की तेंगा। C number तेंगा, नम्है एड़पा टूड़चकी रई। तो सुषमा बरआ लगी जस्टिन एक्का, है मला, ने टूड़चकी रई, जस्टिन कुमार एक्कस टूड़चका रअदस। और एका ईस्वी चान नू, तो इदिन टूड़चका रअदस 1987 ईस्वी चान नू, है मला, एका ईस्वी चान नू, तो 1987 ईस्वी चान नू। और ईद एन्देर पुथी हिके, तो ईद हिके नम्है उपन्यास पुथी हिके, है मला, एन्देर पुथी हिके, तो उपन्यास पुथी हिके। अन्नेम नाम इसन एरोत, अन्नेम नाम इसन एरोत संगी बगरो D number खल्ली अयंग। खल्ली अयंग ने टूड़चकी रई, तो इंद्रजीत उराँवस टूड़चका संगी बगरो। और ईद एका ईस्वी चान नू, तो 1978 ईस्वी चान नू, है मला, एका ईस्वी चान नू, तो 1978 ईस्वी चान नू। और ईद एन्देर पुथी हिकी, तो ईद हिकी संगी बगरो लीला पुथी हिकी, एन्देर पुथी हिकी, लीला पुथी। लीला यानी नाटक पुथी हिकी, है मला। तो मानिम अक्का दव निम्है भी तेंगना की चिहुट रहचा और नाम मुन्दा बटरदत, है मला, एरदत। चले अब इसन नम्है एरा इसन चौथा नंबर रई, मुन्ता पूँप झुम्पा पुथी हिके। मुन्ता पूँप झुम्पा पुथी हिके। कत्थायन, कत्थटूड़, कत्थखीरी, कत्थडंडी। तो चौथा नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना। मुन्ता पूँप झुम्पा पुथी हिके। कत्थायन, कत्थटूड़, कत्थखीरी, कत्थडंडी। तो चौथा नंबर की नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नन्ना रई निमा गे। सुषमा की चौथा की D बरआ लगी एरालदन एन। तो मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके, तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो कत्थडंडी पुथी हिके, है मला, एन्देर पुथी हिके, कत्थडंडी पुथी हिके, है मला। इदिन टूड़चकादस दौले कुजूरस टूड़चकादस, इदिन ने टूड़चकी रई, तो इदिन दौले कुजूरस टूड़चकादस संगी बगरो, इदिन ने टूड़चकी रई अगर मंजा चिच्चा, इदिन दौले कुजूरस टूड़चकादस। और एका ईस्वी चान नू, तो इदिन टूड़चकादस संगी बगरो, 1950 ईस्वी चान नू, ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद 1950 ईस्वी चान नू बीड़रा, है मला। अन्नेम नम्है दौले कुजूरस गही जीवनी भी बचना रई, एका ईस्वी नू कुन्दुरना मंजा तो 1921 ईस्वी नू, और एका ईस्वी चान नू मुंजुरना मंजा तो 1953 ईस्वी चान नू, है मला। अन्नेम नाम गुचा एरदत, मुन्दा एरदत गुचा, पाँचवा नंबर नाम एरदत संगी बगरो, पाँचवा नंबर नाम एरदत, पाँचवा नंबर, कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बअनर, कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बअनर, भुइँहारी, खुटकट्टी, सतपट्टी, अधकट्टी। पाँचवा गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नन्ना रई। कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बअनर, भुइँहारी, खुटकट्टी, सतपट्टी, अधकट्टी। पाँचवा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, अदिन कमेंट नन्ना रई निमा गे। कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बअनर, अदिन कमेंट नना की तेंगना रई। तो पाँचवा नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, पाँचवा नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, है मला, एन्देर मनो कालो, A मनो कालो। कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बअनर, तो भुइँहारी बअनर, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा हूँ बरचा, है मला, एन्देर बअनर, तो भुइँहारी बअनर। अन्नेम गुचा नाम मुन्दा एरदत। अन्नेम नम्है छठा नंबर मेन्ता रई संगी बगरो, छठा नंबर, कुँड़ुख़ नू हरा तोड़ एवंदा खंधा नू खट्टका रई। कुँड़ुख़ नू हरा तोड़ एवंदा खंधा नू खट्टका रई। ओन्द, नाख़, मुन्द, पंचे। कुँड़ुख़ नू हरा तोड़ एवंदा खंधा नू खट्टका रई। ओन्द, नाख़, मुन्द, पंचे। तो छठा गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, कुँड़ुख़ नू हरा तोड़ एवंदा खंधा नू खट्टका रई, तो ईद मुन्द खंधा नू खट्टका रई, है मला। एवंदा खंधा नू, मुन्द खंधा नू। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, इदी गही मानिम उतारा नम्है C मनो कालो, है मला, मुन्द खंधा नू खट्टका रई, यानी तीन भाग नू खट्टका रई। अन्नेम सतवा नंबर एरदत नाम, सतवा नंबर, मन्नेता लेखा बक एवंदा बक गही मनी। मन्नेता लेखा बक एवंदा बरन गही मनी। सतवा नंबर एरदत, मन्नेता लेखा बक एवंदा बरन गही मनी। एंड़, नाख़, सोय, नय। मन्नेता लेखा बक एवंदा बरन गही मनी। एंड़, नाख़, सोय, नय। 7वा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो? तो मन्यता लेखा बक एवंदा बरन गही मनी काली, तो इदिक मानिम उतारा, 7वा गही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, इदिक मानिम उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो, है मला। A मनो कालो, मन्यता लेखा बक एवंदा बरन गही मनी, तो एंड़ बरन गही मनी, दू प्रकार गही मनी। अन्नेम एरा गुचा इसन 8वा नंबर इसन एरदत नाम, 8वा नंबर नम्है रई, कुँड़ुख़ नू गनिया गही डाँड़ा मनी, कुँड़ुख़ नू गनिया गही डाँड़ा मनी, ओन्द, मून्द, एंड़, पंचे। कुँड़ुख़ नू गनिया गही एवंदा डाँड़ा मनी, ओन्द, मून्द, एंड़, पंचे। तो 8 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, 8 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कुँड़ुख़ नू गनिया गही डाँड़ा मनी, ओन्द, एंड़, मून्द, पंचे। तो 8वा गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 8वा गही नम्है मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, है मला, एन्देर मनो कालो, C मनो कालो, कुँड़ुख़ नू गनिया गही एवंदा डाँड़ा मनी, तो ईद दो गो मनी, है मला, एंड़ गो मनी, एवंदा मनी, एंड़ गो मनी। अन्नेम 9वा नंबर एरदत नाम, 9वा नंबर, कुँड़ुख़ नू करचका बक एव गोटंग मनी, कुँड़ुख़ नू करचका बक एव गोटंग मनी, पंचे, सोय, सय, मून्द। कुँड़ुख़ नू करचका बक एव गोटंग मनी, पंचे, सोय, सय, मून्द। तो 9वा गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, अदिन कमेंट नन्ना रई। कुँड़ुख़ नू करचका बक एव गोटंग मनी, पंचे, सोय, सय, मून्द। तो 9वा नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 9वा नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो, है मला, 9वा गही मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो, मून्द गोटंग मनी, है मला, एवंदा गोटंग मनी, तो मून्द गोटंग मनी, इदी गही मानिम उतारा D मनो कालो। अन्नेम 10वा नंबर नाम एरदत, 10वा नंबर नाम एरदत संगी बगरो, उजी पिंजका गही डाँड़ा एव गोटंग मनी, उजी पिंजका गही डाँड़ा एव गोटंग मनी। ऑप्शन रई, दोय, दोय मून्द, अख, नाय। 10वा नंबर गही उतारा ननके, उजी पिंजका गही डाँड़ा एव गोटंग मनी, दोय, दोय मून्द, अख, नाय। तो 10वा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना जमुर गे। उजी पिंजका गही डाँड़ा एव गोटंग मनी तेंगना रई, दोय, दोय मून्द, अख, नाय। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो इदी गही मानिम उतारा नम्है C मनो कालो, एवंदा गोटंग मनी, अख गोटंग मनी, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन, 10 गही मानिम उतारा नम्है C मनो कालो, ईद आठ प्रकार गही मनी है मला। अन्नेम नाम गुचा एरदत, 11 नंबर एरदत संगी बगरो, 11 नंबर एरदत नाम, नन्ना एवंदा किसिम गही मनी, नन्ना एवंदा किसिम गही मनी, ओन्द, एंड़, मून्द, नाख। नन्ना एवंदा किसिम गही मनी। 11 नंबर, नन्ना एवंदा किसिम गही मनी, ओन्द, एंड़, फिर उसके बाद मून्द, नाख। तो 11 नंबर गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो। तो 11 गही मानिम उतारा नम्है मनो कालो। B, B बरआ लगी एरा हेलरकदन 11 गही। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो B मनो कालो। एन्दा प्रकार गही मनी, एंड़ बरन गही मनी, दू प्रकार गही मनी है मला। अन्नेम गुचा 12 नंबर एरदत नाम, नन्तउत गही एवंदा छौ मनी। नन्तउत गही एवंदा छौ मनी। ऑप्शन रई पंचे, सोय, सय, अख। नन्तउत गही एवंदा छौ मनी, पंचे, सोय, सय, अख। 12 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना निमा गे। नन्तउत गही एवंदा छौ मनी अदिन कमेंट नना रई, पंचे, सोय, सय, अख। 12 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना। तो नन्तउत गही एवंदा छौ मनी। तो 12 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। और कमेंट नना नीकिम और नन्तउत गही एवंदा छौ मनी अदिन और कमेंट नना नीकिम। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, 12 गही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, सय गो मनी है मला। नन्तउत गही एवंदा छौ मनी, तो C मनो कालो ईद सय गो मनी, सात गो मनी है मला, सात गो इदी गही मानिम उतारा मनो कालो। अन्नेम गुचा 13 नंबर एरदत संगी बगरो, 13 नंबर, राना परिया, राना परिया गही एवंदा छौ मनी। राना परिया गही एवंदा छौ मनी अदिन कमेंट नना की तेंगा। ऑप्शन रई, 13 नंबर नू ऑप्शन रई नाक, सोय, अख, दोय। 13 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, राना परिया गही एवंदा छौ मनी, नाक, सोय, अख, दोय। तो 13 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो, राना परिया गही एवंदा छौ मनी, तो इदी गही मनो कालो नम्है A मनो कालो, नाक गो मनी काली, है मला, एवंदा मनी काली, नाक गो मनी काली, चार गो मनी काली, है ना? 13 गही। अन्नेम नम्है 14 गही एरदत, 14 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, 14 गही उतारा ननके बरना परिया गही एवंदा छौ मनी, है मला। बरना परिया गही एवंदा छौ मनी, 14 नंबर ननके। ऑप्शन रई नाक, मुन्द, अख, पंचे। नाक, मुन्द, अख, पंचे। बरना परिया गही एवंदा छौ मनी, नाक, मुन्द, अख, पंचे। तब इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नन्ना रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है 14 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। 14 गही नम्है मानिम उतारा मनो कालो B, बरना परिया गही एवंदा छौ मनी काली, तो ईद मुन्द बरन गही मनी काली, ईद तीन प्रकार गही मनी काली, है मला, एवंदा प्रकार गही मनी काली, तीन प्रकार गही मनी काली। तो इया निमा खाली इदिन याद उइनर संगी बगरो मेद्दो नू का बरना परिया, बरना परिया गही एवंदा छौ मनी तो मुन्द गो, बाकी बाद राना परिया और केरका परिया गही नाख नाख गोटंग डाड़ा मनी, है मला। अन्नेम 15 नंबर एरदत नाम गुचा, 15 नंबर, लील खोरा ख़ेख़ेल एन्देर पुथी हिके। लील खोरा ख़ेख़ेल एन्देर पुथी हिके। कत्थखीरी, कत्थटूड़, कत्थडंडी और डंडी। तो 15 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, लील खोरा एन्देर पुथी हिके संगी बगरो, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एन्देर पुथी हिके। तो ई चेरोम नम्है करे मिस्टेक मंजा केरकी चिई एंग्है करे ईरका रहचकन एन, एका ती डंडी लौचकन रहचकन, पहें इते कुना मेन्ता बनो, इसी चलते इदिन नीम अकय चाड़ बुझुरके। लील खोरा एन्देर पुथी हिके, तो ईद हिके संगी बगरो डंडी पुथी हिके, है मला, एन्देर पुथी हिके डंडी पुथी। इदिन टूड़का रअदस डब्ल्यू जी आर्चर साहेबस 1940 ईस्वी नू, है मला। एका ईस्वी नू? 1940 ईस्वी नू। इया एवंदा गोटंग डंडी रई, तो इया 2660 गोटंग डंडी रई, है मला। डब्ल्यू जी आर्चर साहेबस टूड़का रअदस 1940 ईस्वी चान नू। ईद एन्देर पुथी हिके, तो डंडी पुथी। और इया एवंदा गोटंग डंडी रई, तो 2660 गोटंग डंडी रई, है मला। गुचा अन्नेम नाम एरदत मुन्द, और ईद नम्है लास्ट पीडीएफ हिके इन्ना ता। 16 नंबर गुचा नाम एरदत, 16 नंबर नू, नैगस गही सहाड़ा ने ननी, नैगस गही सहाड़ा ने ननी, पुजरस, महतोस, पेल्लो कोटवार, ओहदारस। नैगस गही सहाड़ा ने ननी, पुजरस, महतोस, पेल्लो कोटवार, ओहदारस। 16 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट ननर निमा गे। नैगस गही सहाड़ा ने ननी, पुजरस, महतोस, पेल्लो कोटवार, ओहदारस। तो इदी गही मानिम उतारा नम्है एन्देर मनो कालो, नैगस गही सहाड़ा ने ननी। तो 16 गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ए मनो कालो। ने ननी, तो पुजरस नन्दस, पुजरस, नैगस गही सहाड़ा ने ननी, पुजरस नन्दस। इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है ए मनो कालो। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, 17 नंबर एरदत नाम, 17 नंबर नू रई नम्है, सिनगी दई ने रहचा, सिनगी दई ने रहचा, पेल्लो कोटवार, महरा आली, गितारू, कुँड़ुख़ सेनापति। सिनगी दई ने रहचा, पेल्लो कोटवार, महरा आली, गितारू, कुँड़ुख़ सेनापति। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननर निमा गे। तो यशोदा कच्छप गही भी मानिम उतारा बरआ लगी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो नम्है डी मनो कालो, डी मनो कालो, एन्देर मनो कालो, डी मनो कालो, कुँड़ुख़ सेनापति रहचा, है मला, एन्देर रहचा, तो कुँड़ुख़ सेनापति रहचा। अन्नेम 18 नंबर एरदत नाम, धुमकुड़िया एका जैतर मझी नू मनी, धुमकुड़िया एका जैतर मझी नू मनी, मुंडा जाति, उराँव जाति, लोहरा जाति, महली जाति। तो धुमकुड़िया एका जैतर मझी नू मनी, मुंडा जाति, उराँव जाति, लोहरा जाति, महली जाति। कुँड़ुख़र उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। तो एका जातिर मनी धुमकुड़िया एका जैतर मझी नू बरई, मुंडा जाति, उराँव जाति, लोहरा जाति, का महली जाति। तो इदिग नम्है मानिम उतारा मनो कालो, 18 गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदिग मानिम उतारा मनो कालो, बी मनो कालो। एका जाति नू बरई, तो उराँव जाति नू बरई नम्है धुमकुड़िया। धुमकुड़िया मने एन्देर मनी, तो स्कूल मनी, स्कूल बआ ओंगदत नाम। अन्नेम 19 नंबर एरदत नाम गुचा, 19 नंबर, एका परब नू जावा खोपनर, एका परब नू जावा खोपनर, खद्दी परब, सोहराई, करम परब, बंदई परब। एका परब नू जावा खोपनर संगी बगरो, अदिन निमक तेंगना रई। खद्दी परब, सोहराई परब, करम परब, का बंदई परब। तो अकय दव निम्है जमुर गे एरालदन मानिम उतारा बरआ लगी, निम्है जमुर गे एरालदन मानिम उतारा बरआ लगी, इदिग मानिम उतारा नम्है मनो कालो, सी मनो कालो। एका परब नू जावा खोपनर, तो करम परब नू जावा खोपनर संगी बगरो। और एका परब नू, इसन चार गो ऑप्शन रई, अइते कुना मेन्ता मेनहर कदन एन, का एका परब नू नम्है किंकोन सेवा नन्नर, है मला। एका परब नू नम्है किंकोन सेवा ससुर नन्नर? कमेंट नक तेंगा, एका परब नू नम्है किंकोन सेवा ससुर नन्नर? 19 नंबर गही इय्यम चार गो ऑप्शन रई, अइय्यम नीम तेंगना रई कि एका परब नू किंकोन सेवा नन्नर, सेवा ससुर नन्नर। तब इदी गही उतारा एन्देर मनो कालो, ई चार गो ऑप्शन में से दिम उतारा नन्नर निमा गे। तो एका परब नू, तो एरा लगदन निम्है उतारा बरआ हेलरकी रई सोहराई परब, सोहराई परब उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। चले, अन्नेम संगी बगरो, टुसु परब, टुसु परब गही पैत नू ने ने मेंजका रअदर अदिन कमेंट नक तेंगके। तो टुसु परब गही पैत नू ने ने मेंजका रअदर अबड़र यस नू कमेंट नक तेंगा। टुसु परब गही पैत नू ने ने मेंजका रअदर अबड़र यस नू कमेंट नक तेंगा, और ने मल अख़दर अबड़र नो नू कमेंट नना। तो टुसु परब। चले, यशोदा अख़ी एरा हेलरकदन मेंजकी रई टुसु परब, टुसु परब गही पैत नू। एकातरम एकातरम मनवादर नेकिम एकातरम, होले अबड़र तेंगा एकासे मनई, या मेन एन्दरा रात रई, अधिक पैत नू एका कटी तेंगा नीम। टुसु परब गही पैत नू एरा नीम होरमर जम्मोर ईरकादर बचचका रअदर, या अख़दर एरा लगदन टुसु परब। तो मानिम अकय दव कत्था रई। टुसु परब गही पैत नू। चले, यशोदा ओन्टा मानिम इम्पोर्टेंट कत्था तेंगिया, संथाल परगना क्षेत्र नू मनवाना टुसु परब। मकर संक्रांति अवसर पर, हाँ, चले, मकर संक्रांति अवसर पर भी मनवानर। फसल गुट्ठी पानी होले मनवाना टुसु परब। हाँ, मानिम अकय दव इम्पोर्टेंट पॉइंट तिंगियस। और पंच परगना नू भी अकय दव नीम ओन्टा ओन्टा दिम पॉइंट तिंगकर मगर ढेर बग्गे तीन चार गो पॉइंट ख़क्खरा केरा है मला, हैं? नम्है हन्नी गुट्ठी पानी गुट्ठी होले नाम मनवादत टुसु परब है मला। मानिम अकय दव। 14 फरवरी मकर संक्रांति ओन्टा कन्या के लिए मनवा काले अकय दव चले। और एन जे मेना बेद्दलकन आद तो निम्है करे एन एरा हेलरकदन कि उतारा ख़क्खरा दिम केरकी रई वैसे तो, लेकिन फिर भी एन जे मेना बेद्दलकन आद कत्थन एन मेन्तन दिम चिदन, अदिक उतारा एन एरा हेलरकदन निम्है, अदिक उतारा के निम्है जे कमेंट रई अदिक करे एंगा गे पूरा भरोसा मंजा केरकी रई कि अदिक उतारा निम्है गुसन ख़क्खरओ दिम कालो, है मला? पहें एरदन अक्कुन, बरई का मला मा बरई अदिन भी निम्है करे मेन्दन दिम लेहोदन। चले, अगर निम्है मेन्ता नू अगर एन्ने चिल बरचा, टुसु का शाब्दिक अर्थ क्या होता है? तब नीम एन्दरा टूड़ोर। टुसु का शाब्दिक अर्थ क्या होता है? जैसे कुँड़ुख़ का शाब्दिक अर्थ एकासे मनी काली आल, अन्नेम टुसु का शाब्दिक अर्थ क्या होता है? तब एन्दरा मनो कालो, एन्दरा मनो कालो टुसु गही शाब्दिक अर्थ। टुसु गही शाब्दिक अर्थ एन्दरा मनो कालो, अदिन कमेंट नना संगी बगरो। जैसे एकासे नम्है कुँड़ुख़ नू मनी काली, नम्है कुँड़ुख़ नू एकासे मनी काली का कुँड़ुख़ का शाब्दिक अर्थ एन्दरा होता है, तो आल चाहे मनुष्य चाहे आलर नाम बअदत चिदत, अन्नेम टुसु का शाब्दिक अर्थ एन्दरा मनी, एन्ने अगर मेंजी चतब, सुषमा के बरआ लगी कुमारी, कुमारी कन्या, और नेखा दी तो इदी ही होले टुसु का शाब्दिक अर्थ एन्दरा मनी, अगर अदिन मेंजी चा संगी बगरो, टुसु का शाब्दिक अर्थ क्या होता है? यशोदा कच्छप कुमारी कन्या बआ लगी, तो मानिम जे एन एन्दरा उतारा मेना बेद्दा हेलरका रअदन, आद ख़क्खरआ लगी है मला। चिल बरचा अदी आ उतारा, पहें निम्है खाली जो कालर गही बरचा, एन घोखचका चिन के कम से कम निम्है 10-15 कालर गही बरना चाहिए रहचा, लेकिन चले कोई दिक्कत मा। आ तो चिल बरचा, टुसु का शाब्दिक अर्थ क्या होता है? तब ईद मनी कुंवारी कन्या मनी, है मला। टुसु गही शाब्दिक अर्थ एन्दरा मनी, तो कुंवारी कन्या मनी, जेक निम्है मानिम उतारा बरचा। अकय दव, कम से कम एन जे उतारा मेना बेद्दलकन आ उतारा बरचा केरा, है मला। चले, अन्नेम नाम अब 20 नंबर कादत, 20 नंबर नू एरदत नाम। फग्गु ती मुन्द एन्देर कानर, फग्गु ती मुन्द एन्देर कानर, जतरा कानर, सेंदरा कानर, ससुराइर कानर और पेठ कानर। फग्गु ती मुन्द एन्देर कानर, जतरा कानर, सेंदरा कानर, ससुराइर कानर और पेठ कानर। फग्गु ती मुन्द एन्देर कानर, जतरा कानर, सेंदरा कानर, ससुराइर कानर का पेठ कानर। 20 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नन्ना रई। फग्गु ती मुन्द एन्देर कानर अदिन तेंगना रई। तो मानिम निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। फग्गु ती मुन्द एन्देर कानर, तो इदिग नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदिग नम्है मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, एन्देर कानर, सेंदरा कानर, है मला। फग्गु ती मुन्द एन्देर कानर, तो सेंदरा कानर। और नीम 20-22 गो रअदर जमुर एक बार लाइक नना चिआ संगी बगरो, नीम लाइक नना गे मोधरदर कादर, है मला। कम से कम लाइक नना चिआ। और अन्नेम नाम 21 नंबर भी एरदत, 21 नंबर भी एरदत, एवंदा बछर नू मुक्का सेंदरा मनी, अदिन तेंगा चिआ, एवंदा बछर नू मुक्का सेंदरा मनी, 12 बछर, 20 बछर, 15 बछर, 5 बछर। एवंदा बछर नू मुक्का सेंदरा मनी, 12 बछर, 20 बछर, 15 बछर और बछर। यशोदा कच्छप 2 एंड़ बआ हेलरकी रई, 21 गही A उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। एवंदा बछर नू मुक्का सेंदरा मनी काली। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 2 एंड़ या नाम 12 बछर हूँ बआ ओंगदत, है मला। इदी ही मानिम उतारा मनो कालो, 2 एंड़ या नाम 12 बछर हूँ, या इदी ही मानिम उतारा नम्है A इसन नाम ला ओंगदत, यानी 12 साल नू एक बार मुक्का सेंदरा मनी, है मला। अन्नेम नाम 22 नंबर एरदत संगी बगरो, 22 नंबर, जतरा टाना भक्तस गही जनम कुन्दुरना एका पद्दा नू मंजा। जतरा टाना भक्तस गही जनम कुन्दुरना एका पद्दा नू मंजकी रई। टोटो पद्दा, बिसनपुर ता चिंगरी पद्दा, बिसनपुर ता सातो पद्दा और करौंदा पद्दा। तो 22 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। तो जतरा टाना भक्तस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजकी रहचा संगी बगरो। बिसुनपुर ता चिंगरी पद्दा बरआ लगी निम्है। तो मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, जतरा टाना भक्तस गही कुन्दुरना मंजकी चा बिसनपुर ता चिंगरी पद्दा नू, है मला। एन्नेम मेनो चिओ का ईस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजकी रहचा और ईस एका जिला ता हिकदस। तो इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो, जतरा टाना भक्तस गही एका ईस्वी चान कुन्दुरना मंजकी रहचा, कमेंट नना। चले, एरा हेलरकदन, निम्है मानिम उतारा बरआ हेलरकी रई, जतरा टाना भक्तस गही 1888 ईस्वी चान नू कुन्दुरना मंजकी रहचा और गुमला जिला बरआ लगी मानिम। गुचा अन्नेम एरदत संगी बगरो, नाम 23 नंबर एरदत, अन्नेम गुचा 23 नंबर एरदत नाम। पच्चो करम एका चंदो नू मनाबानर। पच्चो करम एका चंदो नू मनाबानर। असार चंदो, सावन चंदो, भादो चंदो और माघ चंदो। ऋषिकेश राज सितंबर 1888 बअर कादस मानिम। पच्चो करम एका चंदो नू मनाबानर? असार चंदो, सावन चंदो, भादो चंदो, माघ चंदो। पच्चो करम एका चंदो नू मनाबानर? असार चंदो, सावन चंदो, भादो चंदो और माघ चंदो। तो नम्है 23 नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो, तो 23 गही नम्है मनो कालो संगी बगारो A मनो कालो, है मला। पच्चो करम एका चंदो नू मनाबानर, तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो असार चंदो नू मनाबानर, है मला, एका चंदो नू, तो असार चंदो नू मनाबानर। अन्नेम इसन एरा 24 नंबर, जेताम उइजी पिंजका बक एकदा तली, तेंगना रई, जेताम उइजी पिंजका बक एकदा तली, आसिम, हुसिम, एकआम, ईसिम। जेताम उइजी पिंजका बक एकदा तली, आसिम, हुसिम, एकआम, ईसिम। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, जेताम उइजी पिंजका बक तली, आसिम, हुसिम, एकआम, ईसिम। तो ई 24 गही नम्है मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगारो, ई 24 गही नम्है मानिम उतारा मनो कालो नम्है C मनो कालो एरा हेलरकदन, जे जमुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। एकआम जेताम यानी अनिश्चयवाचक, तो अनिश्चयवाचक मनो कालो एकआम। कोहाँ बेंजा माघ नू मनी काली बअर हेलरकदस ऋषिकेश राज। अन्नेम नाम गुचा एरदत 25 नंबर और इन्ना ता लास्ट मेन्ता बगारो, 25 नंबर और इन्ना ता लास्ट मेन्ता, आबदा तेखिल गही चोप्पा मल्ला। एन्दरा तली अदिन कमेंट नक तेंगना रई, आबदा तेखिल गही चोप्पा मल्ला ईद एन्दरा मनो कालो, अदिन कमेंट नना की तेंगना रई, बेक, उसांगी, कूम, केड़ा। तो आबदा तेखिल गही चोप्पा मल्ला इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, बेक, उसांगी, कूम। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, बेक मनो कालो है मला। इदी गही मानिम उतारा नम्है एन्दरा मनो कालो, बेक। इदी गही मानिम उतारा नम्है एन्दरा मनो कालो, बेक मनो कालो संगी बगारो है मला। और इसन नम्है इन्ना ता मेन्ता मुंजरई। और जे टेलीग्राम नू कत्था बाचका रहचकन संगी बगारो, टेलीग्राम नू जीके क्विज नन्तोन, और अइय्या एवंदा मेन्तारो बाचका रहचकन, 25 गो मेन्तारो बाचका रहचकन। इय्या अक्कुन नेका गे मेंदराम कत्था बअनर ले बाके, एवंदा मेन्तारो 25, और ओन महीना गे एवंदा ढिबा सहारा नक बाचका रहचकन, ओन महीना गे एवंदा ढिबा सहारा नक बाचका रहचकन, 300 रुपया बाचका रहचकन संगी बगारो, जे कि निमा गे नेका नेका अगर नन्ना रओ, अइय्या टेलीग्राम नू जीके क्विज जैसन होले अबड़र नंबर रई एंग्है, अइय्या एन्देर ननके, व्हाट्सएप ननके, अइय्या नेका नन्ना रओ अबड़र गे। और इन्ना पुतबीरी ते स्टार्ट ननोन चिओन है मला, इन्ना पुतबीरी ते स्टार्ट मना काला हेलरकी रई। आद प्राइवेट नू चलरओ है मला, ने पैसा पेमेंट ननोर अबड़र गही प्राइवेट नू चलरओ। नेका नेका दव लग्गो या नना तुक्को अबड़ा दिम ननके, या नेका हूँ कोई प्रेशर मल्ला है मला कि निंगा नन्नम रई से। और नेका गे मेंदराम कमेंट नन्ना रई होले बआ सकदर कमेंट नू। नेका गे मेंदरम कत्था बअनर होले बआ चिआ। 25 गो डेली ओन महीना तक नन्तोन संगी बगरो, है मला। सप्ताह नू कम से कम 100 क्वेश्चन, यानी 4 सप्ताह नू 400। वैसे तो नाम 25-25 गो ननोत, 25-25 गो ननोत, तो भी नम्है पूरा हन्निन मनो कालो, एक महीना नू नम्है 700 क्वेश्चन मना काला लगी। है मला, एक महीना नू नम्है क्वेश्चन मना काला लगी। और अइय्या एन्देर मनो, अइय्या जीके टेस्ट जैसे नंजका ते एन्देर मनी, और ओन्टा थमने सुना कॉन्फिडेंस बरई, है मला, अइय्या जीके कोई नंजका ते। 25 से नम्है 30 गो तक मेन्तारो अइय्या, और एन्नेम 30 सेकंड की चलरओ। अगर निम्है भीर काना रओ होले अदिन एन 1 मिनट की भी ननोन चिओन, 1 मिनट नू ओन्टा क्वेश्चन बरओ अन्ने भी, या तो 30 सेकंड रओ तो 30 सेकंड भी ननोन चिओन, है मला। अंजू रीना बअर की रई जीके गही, हाँ, जीके गही लग्गा लगी एंगा नीन माखा खेमा मंजकी रहचा नम्है टेलीग्राम ग्रुप नू, अइय्या नीन राज के होते। सूरज स्टडी, दौ उल्ला सर, दौ उल्ला। तो नेका नेका अगर एन्दराम बअना रओ, एन्दराम भी और भी नेका होना रओ क्लास, अदी गही अबड़र इय्या व्हाट्सएप ननके संगी बगरो, है मला। और एन्दराम डाउट रओ आद क्लियर मनो कालो। एक सप्ताह नू एक बार, है मला। एक सप्ताह नू एक बार मुरुक चाँड़े मा मना काला हेलरकी रई। अच्छा चले, निम्है बाचका के हिसाब करे नन्तादन चिदन, है मला, एक सप्ताह नू एक बार 100 गो क्वेश्चन, इदिम मनी मगराना चाहिए। चले ठीक रई। अच्छा, एक सप्ताह नू एक बार निम्है 100 गो रओ मेन्ता, है मला, टेलीग्राम नू दिम एक सप्ताह नू एक बार 100 गो रओ, ताकि निमा गे ईद हूँ फायदा मनो कालो का कम से कम एक बैठन नू 100 गो क्वेश्चन रओ, अइय्या नीम एवंदा गो सही नना ओंगदर, आद तो कम से कम ओन्टा कॉन्फिडेंस चिल बरओ मला। ई कत्था भी ठीक मनो, भलो बाकी मेहनत तनी जोर से नना लगो एंगा गे भीतरा तरले, है मला। तो ठीक रई। तो नेका नन्ना रओ, अबड़र फोनपे गुट्ठी ननके चिके, या एक बार व्हाट्सएप नू जरूर कत्था ननके संगी बगरो, उसके बाद में एन्दरिम ननके, और एन्दराम भी डाउट रओ अदिन मेनके, और ओन सप्ताह नू एक बार 100 गो मेन्ता लेके बरओन, है मला। सप्ताह नू उन्दुल 100 गो मनो। तो इन्ना तेम एन माखा बेड़े ते स्टार्ट नना चाहर कदन, नेका बरना रओ, जुड़ना रओ, अबड़र व्हाट्सएप ननके, और ओन सप्ताह की, मतलब एक महीना दन, है मला। सहारा नना लगो अइय्या, काहे कि इय्या टाइपिंग नना गे लग्गी, मेहनत नना गे लग्गी, है मला। यशोदा कच्छप, हाँ सर, बअर की रई, और एन बओन चिओन का यशोदा कच्छप भी ई हनी जेएसएससी सीजीएल लेकर के बड़ी सी हनी, मतलब, तैयारी नना हेलरकी रई, जे कि बआ लगी ऑफलाइन क्लास यशोदा कच्छप दिम नन्ता गे बआ लगिया, लेकिन ऑफलाइन मल मना ओंगा लगी। अदी चलते एन ऑनलाइन नुम सोचालदन कि जाय बग्गे बेटर से बेटर निमा गे चिअना गही चिहुट ननोन संगी बगरो। और पता मा एंगा भी आजकल की अक्कुन की बेड़न संगी बगरो ऑफलाइन मला आ बग्गे दव मल लग्गी। एन्देरगे का ऑफलाइन नू नीन काला गे आधा घंटा टाइम वेस्ट नना और बरआ गे आधा घंटा टाइम वेस्ट नना और असन कालर के 1 घंटा पढ़ा, यानी कि 2-3 घंटा टाइम वेस्ट मनी काली, है मला। लेकिन अगर उक्का उक्का दिम अक्कुन की सुविधा रई तो असन चिआ ओंगदत, तो असन मेन सोचकन कि एन्देरगे मा उक्का उक्का दिम नाम बेटर नना ओंगदत, है मला। तनी एकटी नलख दिम ननक लग्गो सही, लेकिन उक्का उक्का दिम नाम एन्देरगे मा एकटी बेटर नना ओंगदत, एन्ने बअर की घोखचकन, है मला। तो ठीक अन्ते इन्ना जम्मो संगी बगरिन। नाम इन्ना पुतबीरी ती ओरे नंदा चित, नम्है 9 बजे ती टेलीग्राम ग्रुप नू। और चाँड़े ननके चिके नेकन ननर क्लास अबड़र। एन्देरगे का अबड़रिन फिर एन प्राइवेट जे नम्है टेलीग्राम ग्रुप रई अइय्या जोड़ना मनो, उसके बाद अइय्या नमा गे स्टार्ट नन्ना मनो, है मला। यशोदा कच्छप धइन सर बआ लगी नंदन। तो ठीक अन्ते जमोरिन दव उल्ला संगी बगरो। फोन पे ननोर होले व्हाट्सएप नू स्क्रीनशॉट तैना मल मोदरके नंबर तई कर दन अइय्या स्क्रीनशॉट। और फोन गुट्ठी ननोर होले गा चाँड़े मल लग्गो, है मला, फोन गुट्ठी ननोर होले चाँड़े मल लग्गो। इसी चलते नीम जे भी एन्दराम भी कत्था बनारो व्हाट्सएप नुम ननके। ठीक अन्ते जमोरिन दव उल्ला एक बार होरमर लाइक ननके चिके।